ಶ್ರಾವಣ ಮಾಸದ ಪ್ರತಿ ಬುಧ ಮತ್ತು ಗುರುವಾರಗಳು ಬುಧ ಬೃಹಸ್ಪತಿಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಆಚರಿಸಲಾಗುತ್ತದೆ ಬುಧ ಬೃಹಸ್ಪತಿ ಪೂಜೆಯ ಪ್ರಯೋಜನಗಳು ಈ ಪೂಜೆಯು ಸಂಪತ್ತು ಮತ್ತು ಆರ್ಥಿಕ ಸ್ಥಿರತೆಯನ್ನು ಆಕರ್ಷಿಸುತ್ತದೆ ಬೃಹಸ್ಪತಿಯನ್ನು ಜ್ಞಾನದ ಗುರು ಎಂದು ಪರಿಗಣಿಸಲಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಅವರ ಆರಾಧನೆಯು ಜ್ಞಾನ ಮತ್ತು ಬೌದ್ಧಿಕ ಸಾಮರ್ಥ್ಯಗಳನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸುತ್ತದೆ ಎಂದು ಭಾವಿಸಲಾಗಿದೆ ಈ ಪೂಜೆಯು ಆರೋಗ್ಯ ಸಮಸ್ಯೆಗಳು ಮತ್ತು ರೋಗಗಳನ್ನು ನಿವಾರಿಸಲು ಸಹಾಯ ಮಾಡುತ್ತದೆ ಈ ಪೂಜೆಯನ್ನು ಶುದ್ಧ ಹೃದಯದಿಂದ ಆಚರಿಸುವ ಭಕ್ತರು ತಮ್ಮ ಆಸೆಗಳನ್ನು ಈಡೇರಿಸಿಕೊಳ್ಳಬಹುದು ಈ ಪೂಜೆಯು ನಕಾರಾತ್ಮಕ ಶಕ್ತಿಗಳಿಂದ ರಕ್ಷಿಸುತ್ತದೆ ವೈವಾಹಿಕ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಪರಿಹರಿಸಲು ಕೂಡ ಸಹಾಯ ಮಾಡುತ್ತದೆ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಬೆಳವಣಿಗೆಯು ಮತ್ತು ಜ್ಞಾನೋದಯಕ್ಕೂ ಸಂಬಂಧವಿದೆ ಈ ಬುಧ ಬೃಹಸ್ಪತಿಯ ಪೂಜೆಯ ಹಾಡು ಕೂಡ ಲಭ್ಯವಿದೆ ಬುಧ ಬೃಹಸ್ಪತಿಯ ಪೂಜೆಯ ಹಾಡು ಜೊತೆ ಬುಧ ಕವಚ ಮತ್ತು ಬೃಹಸ್ಪತಿ ಕವಚವನ್ನು ಓದಿದರಿಂದ ಅನೇಕ ಲಾಭಗಳನ್ನು ಪಡೆಯಬಹುದು ಬುಧ ಕವಚವನ್ನು ಪಠಿಸಿದಾಗ ಅಥವಾ ಕೇಳಿದಾಗ ಹಲವಾರು ಪ್ರಯೋಜನಗಳನ್ನು ಗಳಿಸಬಹುದು ಇವುಗಳಲ್ಲಿ ರಕ್ಷಣೆ ಸುಧಾರಿತ ಬುದ್ಧಿಮತ್ತೆ ವರ್ಧಿತ ಸಂವಹನ ಕೌಶಲ್ಯ ಮತ್ತು ಪ್ರಯತ್ನಗಳಲ್ಲಿ ಯಶಸ್ಸು ನಿರ್ದಿಷ್ಟವಾಗಿ ಹೇಳುವುದಾದರೆ ಇದು ಪಾಪಗಳನ್ನು ನಾಶ ಮಾಡುತ್ತದೆ ರೋಗಗಳನ್ನು ಗುಣಪಡಿಸುತ್ತದೆ ದುಃಖವನ್ನು ತಡೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯ ಮತ್ತು ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಉತ್ತೇಜಿಸುತ್ತದೆ ಎಂದು ಹೇಳಲಾಗುತ್ತದೆ ಬುಧವಾರದಂದು ಬುಧ ಕವಚವನ್ನು ಪಠಿಸುವುದರಿಂದ ಯಾವುದೇ ನಕಾರಾತ್ಮಕ ಪ್ರಭಾವಗಳು ಅಥವಾ ದೋಷಗಳನ್ನು ತೆಗೆದುಹಾಕಲು ಸಹಾಯ ಮಾಡುತ್ತದೆ ಬೃಹಸ್ಪತಿ ಕವಚ ಪ್ರಯೋಜನಗಳು ಬೃಹಸ್ಪತಿ ಕವಚವು ಹಲವಾರು ಪ್ರಯೋಜನಗಳನ್ನು ನೀಡುತ್ತದೆ ಇವುಗಳಲ್ಲಿ ಬಯಕೆಗಳ ಈಡೇರಿಕೆ ಮಾನಸಿಕ ಶಾಂತಿ ಮತ್ತು ಸ್ಥಿರತೆ ವೃದ್ಧಿ ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸ ವೃದ್ಧಿ ವೃತ್ತಿ ಮತ್ತು ಜೀವನದಲ್ಲಿ ಯಶಸ್ಸು ಸಮೃದ್ಧಿ ಮತ್ತು ಸಂತೋಷ ಕವಚವನ್ನು ಪಠಿಸುವುದರಿಂದ ವ್ಯವಹಾರ ಮತ್ತು ಆರ್ಥಿಕ ಸಮಸ್ಯೆಗಳಲ್ಲಿ ಅಡೆತಡೆಗಳು ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತವೆ ಮತ್ತು ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಗೌರವ ಮತ್ತು ಗೌರವವನ್ನು ಗಳಿಸಲು ಸಹಾಯ ಮಾಡುತ್ತದೆ ಈ ಬೃಹಸ್ಪತಿ ಕವಚ ಭಕ್ತರಿಗೆ ಅದೃಷ್ಟ ಸಂಪತ್ತು ಮತ್ತು ಯೋಗಕ್ಷೇಮವನ್ನು ತರುತ್ತದೆ ಕುಂಡಳಿಯಲ್ಲಿ ಗುರು ದುರ್ಬಲ ಅಥವಾ ದುರ್ಬಲಗೊಂಡಿರುವವರಿಗೆ ಇದು ಪ್ರಯೋಜನಕಾರಿಯಾಗುತ್ತದೆ ಬುಧ ಕವಚ ಮತ್ತು ಬೃಹಸ್ಪತಿ ಕವಚ ಶ್ರೀ ಬುಧ ಕವಚಂ ಅಸ್ಯ ಶ್ರೀ ಬುಧ ಕವಚ ಸ್ತೋತ್ರ ಕಾತ್ಯಾಯನ ಋಷಿ अनुष्ठुप्चन्दः बुधो देवता यं बीजं क्लीं शक्तिः ॐ कीलकम् बुधग्रहप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः करन्यासः बाम् नमः बीं तर्जनीभ्यां नमः बूं मध्यमाभ्याम् नमः बैञ्जनामिकाभ्यां नमः बौं कनिष्ठिकाभ्यां नमः बह करतलतरपृष्ठाभ्यां नमः अङ्गन्यासः बां हृदयाय नमः बीं शिरसे स्वाहा भूं शिखाय औषट् बैं कवचाय हुम् बौम् नेत्रयाय वौषठ वः अस्त्राय ध्यानम् बुधः पुस्तकहस्तश्च कुङ्कुमस्य समद्युतिः बुधम् ज्ञानमयम् सर्वम् कुङ्कुमाभम् चतुर्भुजम् खड्गशूलगदापाणिम् वरदाङ्कितमुद्रितम् पीताम् देवम् पीतमाल्यानुलेपनम् वज्राद्याभरणम् चैव किरीटमकुटोज्ज्वलम् श्वेताश्वरथमारूढम् मेरुम् चैव प्रदक्षिणम् अथ कवचम् बुधः पातु शिरोदेशम् सौम्यः पातु च फालकम् नेत्रे ज्ञानमयः पातु श्रुती पातु विदोद्भवः घ्राण गंधदर पा भुज पुस्तक मध्यम पा सुराराध्य पा नाभि खगेशर कटि कालात्मज पा ऊरू पा जानुनी रोहिणी सूनु पा जंघे फलप्रद पाद बाणासन पा पातु सौम्यखिलम् वपुः एषोऽपि कवचः पुण्यः सर्वोपद्रवशान्तिदः सर्वरोगप्रशमणः सर्वदुःखनिवारकः आयुरारोग्यशुभदः पुत्रपौत्रप्रवर्धनः यः पठेत् दिव्यं दिव्यम् शृणुयाद्वासमाहितः सर्वान् कामान्मवाप्नोति दीर्घामायुश्च विन्दतिः इति श्रीब्रह्मवैवर्तपुराणे श्रीबुधकवचम् श्रीबृहस्पतिकवचम् अस्य श्रीबृहस्पतिकवचस्तोत्रमन्त्रस्य ईश्वर ऋषिः अनुष्ठुप्छन्दः बृहस्पतिर्देवता गम् श्रीं शक्तिः क्लीं कीलकम् बृहस्पतिपीडाप्रशमनार्थे बृहस्पतिप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः करन्यासः गाम् अङ्गुष्ठाभ्याम् नमः गीं तर्जनीभ्याम् नमः गूं मध्यमाभ्याम् नमः गैम् अनामिकाभ्याम् नमः गौँ कनिष्ठिकाभ्यां नमः गः करतलकरपृष्ठाभ्यां नमः अङ्गन्यासः गां हृदयाय नमः गीं शिरसे स्वाहा गूं शिखाययौ यौ वौषट कवचायहुं गौं नेत्रत्रयाय वौष गः अस्त्राय फट ध्यानम् अभीष्टफलदम् देवं सर्वज्ञम् सुरपूजितम् अक्षमालाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिम् अथ कवचम् बृहस्पतिः शिरः पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ सुरगुरौ पातु नेत्रे मेऽभीष्टदायकः जिह्वां पातु सुराचार्यो नासां मे वेदपारगः मुखं मे पातु सर्वज्ञो कण्ठं मे देवता गुरुः भुजावाङ्गिरसः पातु करौ पातु शुभप्रदः स्तनौ मे पातु वागीशः कुक्षिं मे शुभलक्षणः नाभिम् देवगुरुः पातु मध्यं पातु सुखप्रदः कटिम् पातु जगद्वन्द््य ऊरू मे पातु वाक्पतिः जानुजङ्घे सुराचार्यो पादौ विश्वात्मकस्तथा अन्यानि यानि चाङ्गानि रक्षेण्मे सर्वतो गुरुः इत्येतत्कवचम् दिव्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः सर्वान् कामान् अवाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् इति श्री ब्रह्मयामलोक्तम् श्री बृहस्पति